अस्सलाम वालेकुम। सिंध ऑनलाइन स्कूल में अवां शागिर्दनि खे भलीकार। आऊं आहियां अवां जे इल्म कीमिया जो उस्ताद नजफ हैदर मेमन। प्यारा ॿारो, तव्हां बख़ूबी वाक़िफ़ आहियो त असां चैप्टर नंबर 5 केमिकल बॉन्डिंग स्टार्ट कयोसीं। हिन चैप्टर जे अंदरि असां कीमियाई बॉन्ड जे मुतलिक़ पढ़ी रहिया हुआसीं, जंहिंमें असां कीमियाई बॉन्ड जे ॿिनि क़िस्म जे मुतलिक़ डिटेल में पढ़ियोसीं। हिकु हुयो आयोनिक बॉन्ड ऐं ॿियो हो असां वटि कोवेलेंट बॉन्ड। आयोनिक बॉन्ड जी मदद सां जेके कंपाउंड्स तयारु पिया थियनि उन्हनि खे असां आयोनिक कंपाउंड सॼियोसीं, ऐं अहिड़े क़िस्म जा कंपाउंड्स जिन जे अंदरि कोवेलेंट बॉन्ड मौजूदु आहे उन्हनि खे असां कोवेलेंट कंपाउंड्स या कोवेलेंट मुरकिब सॼियोसीं। अॼु जेको अवां जे साम्हूं मूं वटि टॉपिक आहे उहो आहे कोवेलेंट मुरकिबनि जूं ख़ासियतूं, यानी कैरेक्टरिस्टिक्स ऑफ कोवेलेंट कंपाउंड्स। कोवेलेंट कंपाउंड्स असां अहिड़नि क़िस्म जे मुरकिबनि खे चवंदासीं जिन जे अंदरि असां वटि कोवेलेंट बॉन्ड मौजूदु हूंदो। इन कोवेलेंट कंपाउंड्स जूं कुझु कैरेक्टरिस्टिक्स ऐं बोर्ड ते लिखियूं आहिनि, उन्हनि खे असां एक्सप्लेन कंदासीं त इन्हनि जो मक़सदु छा आहे। कोवेलेंट कंपाउंड्स जे कैरेक्टरिस्टिक्स में फर्स्ट नंबर ते आहे त दे आर मॉलिक्यूल्स बिटवीन देम मॉलिक्यूलर फोर्सेस आर प्रेजेंट। यानी जेके कोवेलेंट कंपाउंड्स आहिनि मोस्टली असां उन्हनि कंपाउंड्स खे मॉलिक्यूल करे कंसीडर कंदा आहियूं, ऐं इन्हनि कंपाउंड्स जे अंदरि यानी कि इन्हनि जा मॉलिक्यूल्स आहिनि जॾहिं हिक ॿिए सां पाण में कंबाइन थींदा त पोइ इन्हनि जे विच में जेको फोर्स ऑफ अट्रैक्शन क्रिएट थींदो उन फोर्स ऑफ अट्रैक्शन खे असां मॉलिक्यूलर फोर्सेस जो नालो ॾींदासीं। जेके मॉलिक्यूलर फोर्सेस हिन चैप्टर में असां वटि अॻिले टॉपिक्स आहिनि उन्हनि जे मुतलिक़ असां डिटेल में पढ़ंदासीं। हिते जस्ट असां एग्जाम्पल वठूं पिया इन हवाले सां वाटर जो, यानी H2O, यानी पाणीअ जो फार्मूलो असां वटि H2O आहे। इहो पाणीअ जो हिकिड़ो मॉलिक्यूल आहे जेको इंडिपेंडेंटली एग्ज़िस्ट कंदो आहे, मगर असांजे साम्हूं इहो पाणीअ जो मॉलिक्यूल पाणी दरियाहनि ऐं समुंडनि जी सूरत में आहे, जंहिंमें पाणीअ जो मॉलिक्यूल्स लातइदाद आहिनि जिन खे असां काउंट बि नथा करे सघूं। हाणे क्वेश्चन हिते वरी इहो पैदा थियो असां वटि त जॾहिं पाणीअ जे मॉलिक्यूल पंहिंजा बांड ठाहिया, हाइड्रोजन ऐं ऑक्सीजन जॾहिं बांड ठाहे कंप्लीट करे छॾियो त पोइ फर्दर इन्हनि खे बांड ठाहिण जी ज़रूरत नाहे त पोइ इहे मॉलिक्यूल हिक ॿिए सां कीअं था कंबाइन थियनि पिया। त पोइ इन्हनि मॉलिक्यूल्स खे कंबाइन थियण जे लाइ इन्हनि जे विच में मॉलिक्यूलर फोर्सेस हूंदा आहिनि। जेको पाणीअ जे अंदरि मॉलिक्यूल फोर्सेस मौजूदु आहिनि उन्हनि खे असां हाइड्रोजन बॉन्डिंग सॾ ॾींदासीं, जेके असां हिन ई चैप्टर जे एंड में हली करे डिटेल में उन जे मुतलिक़ स्टडी कंदासीं। उन खां बाद में ॿी प्रॉपर्टी आहे त दे आर मोस्टली गैसिस, यानी जेके कोवेलेंट कंपाउंड्स आहिनि असां वटि अहिड़ा कंपाउंड्स जिन में कोवेलेंट बॉन्ड मौजूदु आहे, कोवेलेंट मॉलिक्यूल्स, उहे या त मोस्टली गैशियस स्टेट में मिलंदा आहिनि, लिक्विड स्टेट में, सॉलिड में तमामु घटि मिलंदा आहिनि। जेकॾहिं सॉलिड में मिलनि बि था असां वटि त उहे सॉफ्ट सॉलिड्स हूंदा आहिनि। यानी इहे गैसूं ऐं लिक्विड्स ऐं सॉफ्ट सॉलिड्स इन वजह जे करे आहिनि छाकाणि त इन्हनि जे विच में जेको फोर्स ऑफ अट्रैक्शन आहे उहो तमामु घटि आहे, यानी इन जे विच में जेके मॉलिक्यूलर फोर्सेस आहिनि उहे वीक आहिनि, जंहिंजे नतीजे में इहे असां वटि सॉलिड सॉफ्ट रहंदा आहिनि ऐं मोस्टली असां वटि गैसिस ऐं लिक्विड स्टेट में मिलंदा आहिनि। जॾहिं त असां पोएं लेक्चर में पढ़ी आयासीं अबाउट द आयोनिक कंपाउंड्स, जंहिंमें असां इहो पढ़ियोसीं त आयोनिक कंपाउंड जेके आहिनि उहे हार्ड सॉलिड हूंदा आहिनि, छाकाणि त उन जे विच में जेको फोर्स ऑफ अट्रैक्शन आहे उहो स्ट्रॉन्गेस्ट हूंदो आहे। असां वटि तमामु घणो मज़बूत कशिश वारो ज़ोर आहे, जंहिंजे करे आयोनिक कंपाउंड्स हार्ड सॉलिड आहिनि, जॾहिं त कोवेलेंट कंपाउंड्स जे अंदरि जेको फोर्स ऑफ अट्रैक्शन आहे उहो वीक आहे असां वटि, जंहिंजी वजह जे करे इहे जेके मॉलिक्यूल्स आहिनि इहे असां वटि गैशियस, लिक्विड्स ऐं सॉलिड स्टेट्स मंझि हूंदा आहिनि असां वटि। ठीकु आहे। उन खां बाद में ॿी पॉइंट आहे हिननि जी त देयर मेल्टिंग एंड बॉइलिंग पॉइंट्स आर ऑफ नॉर्मल रेंज, यानी कोवेलेंट मॉलिक्यूल्स जे रिझण जा ऐं ट्रैकण जा दर्जा नॉर्मल हूंदा आहिनि, एतिरा वॾा न हूंदा आहिनि, छाकाणि त इहे मोस्टली गैसूं, लिक्विड ऐं सॉफ्ट सॉलिड्स आहिनि। इन्हनि जे विच में जेके फोर्स ऑफ अट्रैक्शन आहिनि उहे वीक आहिनि, सवाइ कंहिंजे, सवाइ डायमंड ऐं सिलिका जे। डायमंड असां वटि हार्ड सॉलिड आहे, यानी नेचुरली सब्सटेंस जेके बि असां वटि मौजूदु आहिनि उन्हनि मंझि हार्डेस्ट जेको आहे उहो असां वटि डायमंड आहे। इहो डायमंड ऐं सिलिका इन्हनि जूं मेल्टिंग एंड बॉइलिंग पॉइंट्स तमामु हाई इन वजह जे करे आहिनि
छाकाणि त डायमंड ऐं सिलिका जे अंदरि जेका स्ट्रक्चर आहे हिननि जी उहे हिननि जा पूरा हिकिड़ा वॾा यूनिट्स आहिनि क्यूबिक स्ट्रक्चर आहे जंहिं स्ट्रक्चर जी वजह जे करे इहे असां वटि हार्ड सॉलिड काउंट थींदा आहिनि डायमंड जो जेको मेल्टिंग पॉइंट आहे उहो 35,000 3500 खां वठी 4000 ताईं जेको आहे हुन जी मेल्टिंग पॉइंट मौजूदु आहे असां वटि ॿी पॉइंट आहे हिन जी त दे आर नॉन कंडक्टर्स यानी जेके कोवेलेंट कंपाउंड्स आहिनि इहे जेके मॉलिक्यूल्स आहिनि इन्हनि मंझां मोस्टली करंट क्रॉस न थींदो आहे यानी दे आर नॉन कंडक्टर्स इन्हनि मंझां करंट सही नमूने सां क्रॉस न थींदो जॾहिं त असां आयोनिक कंपाउंड्स पढ़ी आयासीं इन्हनि खे मेल्टेड या फ्यूज़ स्टेट में आणींदासीं त करंट क्रॉस थींदो पर हिननि मंझां करंट क्रॉस न थींदो आहे इहे नॉन कंडक्टर्स आहिनि लास्ट पॉइंट आहे हिन जो त दे कैन बी डिज़ोल्व इन नॉन पोलर सॉल्वेंट्स हाणे कोवेलेंट कंपाउंड्स जे मुतालिक़ असां पढ़ियोसीं त कोवेलेंट कंपाउंड्स वरी ॿिनि क़िस्मनि जा थींदा आहिनि हिकिड़ा पोलर कंपाउंड्स हूंदा आहिनि ॿिया नॉन पोलर कंपाउंड हूंदा आहिनि यानी हिकिड़ा कतबी कोवेलेंट बांड हूंदा आहिनि ॿिया गैर कतबी कोवेलेंट मॉलिक्यूल हूंदा आहिनि असां वटि हाणे कतबी ऐं गैर कतबी यानी पोलर ऐं नॉन पोलर मोस्टली जेके बि असां वटि आयोनिक कोवेलेंट कंपाउंड्स आहिनि उहे मोस्टली कोवेलेंट कंपाउंड्स असां वटि नॉन पोलर हूंदा आहिनि नॉन पोलर में डिज़ोल्व थींदो ऐं पोलर में डिज़ोल्व थींदो यानी लाइक डिज़ोल्व लाइक जे रूल जे तहत त पोइ नॉन पोलर सॉल्वेंट्स कहिड़ा आहिनि असां वटि जीअं बेंज़ीन आहे जीअं ईथर आहे जीअं कार्बन टेट्राक्लोराइड आहे हाणे इहे जेके कंपाउंड्स आहिनि बेंज़ीन ईथर कार्बन टेट्राक्लोराइड इहे असां वटि नॉन पोलर सॉल्वेंट्स आहिनि ऐं कोवेलेंट कंपाउंड्स बि असां वटि मोस्टली नॉन पोलर हूंदा आहिनि उहे नॉन पोलर हिन नॉन पोलर्स मंझि डिज़ोल्व थींदा जीअं पोएं लेक्चर में असां वाटर जो मिसाल वरितोसीं त वाटर असां वटि पोलर सॉल्वेंट आहे ऐं इन मंझि वरी पोलर कंपाउंड्स या पोलर मॉलिक्यूल्स डिज़ोल्व थींदा यानी कोवेलेंट मॉलिक्यूल्स उहे जेके पोलर आहिनि उहे वाटर जे अंदरि डिज़ोल्व थींदा बाक़ी उहे कोवेलेंट कंपाउंड्स जेके नॉन पोलर आहिनि उहे असां वटि बेंज़ीन ईथर ऐं कार्बन टेट्राक्लोराइड जे अंदरि डिज़ोल्व थींदा त यानी इहे हुयूं असां वटि कुझु प्रॉपर्टीज़ कुझु कैरेक्टरिस्टिक्स ख़ासियतूं कोवेलेंट कंपाउंड्स या कोवेलेंट मॉलिक्यूल्स जूं जिन जे मुतालिक़ असां डिटेल में ॼाण हासिल कईसीं ऐं उम्मीद पियो कयां त तव्हांखे मुंहिंजो अॼोको लेक्चर सम्झ में अची वियो हूंदो थैंक यू वेरी मच